अस्सलाम वालेकुम चाला खुशायो उम्मीद खैरियत सां हूंदव। अॼु ऑक्सफोर्ड जो यूनिट पढ़ंदासीं जेको यूनिट आहे उहो कहिड़ो यूनिट आहे? यूनिट आहे 18। हाणे 18 आहे छा? पास्ट परफेक्ट टेंस आहे। पास्ट परफेक्ट टेंस यानी ज़मान माज़ी बईद, यानी उहो को कमु जेको माज़ीअ में थियो ऐं माज़ीअ में ख़तमु थी वियो। अचो त इन जे बारे में कुझु पढ़ूं। जेके हेठि जुमला बि लिखियल आहिनि ऐं उन सां गॾु गॾु काफ़ी कुझु पॉइंट्स बि आहिनि। हाणे ॿ दोस्त वेठा आहिनि, कैंटीन में वेठा आहिनि। इन द कैंटीन एट वर्क, कैंटीन में, ऐं हू पंहिंजे ऑफिस में आहिनि या कंहिं जिथे हुननि जी ऑफिस वग़ैरह आहे या जिथे हू कमु वग़ैरह कंदा आहिनि उन जे कैंटीन में वेठा आहिनि। Mark is telling a colleague about the dreadful day he had yesterday. मार्क जेको आहे पंहिंजो हिकिड़ो अजीब ग़रीब हिकु परेशानीअ वारो कल्हो को ॾींहुं मार्क सां शेयर करे रहियो, पंहिंजे दोस्त सां शेयर करे रहियो आहे। अचो त हाणे इहो हुयो इंट्रोडक्शन। अचो त इन जे डायलॉग्स खे कुझु पढ़ूं त चवे छा थो ऐं छा चई रहिया आहिनि। I felt really tired when I looked the train. हाणे मां पहिरियों इन खे अंग्रेज़ीअ में पढ़ंदुमि, पोइ उन खे इंटरप्रेट कंदासीं, पोइ उन खे एक्सप्लेन कंदासीं सिंधीअ में त जीअं तव्हांखे सम्झ में अचे वञे। I felt really tired when I took the train to work yesterday because Sarah and I had been to a party the evening before. When we hadn't gone to bed until after 1. We hadn't gone to bed until after 1. I hadn't been on the train long when I had a bit of a shock. I suddenly realized that I'd left my wallet at home. Then I began to wonder, had I left it in the office the day before? I just couldn't remember. I wanted to go back to bed. I felt awful. इहो मार्क जेको स्टोरी पंहिंजे दोस्त खे कैंटीन में ॿुधाए थो। अचो त इन खे थोरो सिंधीअ में मां एक्सप्लेन कयां, माना कंदो हलां त जीअं तव्हांखे माना सम्झ में अचे। त पोइ उन खां पोइ वरी हेठि एग्ज़ाम्पल्स ॾिना विया आहिनि, उन्हनि एग्ज़ाम्पल्स खे टच कयूं, फाइट कयूं, बॉक्स कयूं, पंच कयूं। अचो त I felt really tired. मां वाकई तमामु घणो थकिजी पियुसि। When I took the train to work yesterday. जॾहिं कल्ह मूं ट्रेन पंहिंजे कम ॾांहुं पकड़ी, यानी ऑफिस ॾांहुं वञण जे लाइ। Because Sarah and I had been to a party the evening before. हिकु शाम अॻु सारा ऐं असां पार्टी ते विया हुआसीं, यानी सारा ऐं मां या मां ऐं सारा पार्टीअ ते विया हुआसीं। We hadn't gone to bed until after 1. हाणे gone to bed इडियम आहे, असुल में इडियम आहे go to bed, पर पास्ट परफेक्ट आहे त gone थींदो। go to bed माना स्लीप। असांखे निंड हिक खां पोइ आई कोन। We hadn't gone to bed until after 1. हिक ताईं असांखे निंड आई कोन। I hadn't been on the train long. काफ़ी अरसे खां वठी मां रेल गाॾीअ ते चढ़ियो ई न हुयुमि, सफ़र ई न कयो हुयुमि। When I had a bit of a shock. जॾहिं मूंखे हिकिड़ो सदमो पहुतो। हाणे उहो हुनखे कहिड़ो सदमो पहुतो? I suddenly realized. मां अचानक हिकु शइ महसूसु कई that I left my wallet at home. त मां पंहिंजो ॿटूं घर रखी आयो आहियां या घर विसरी वियो आहे। Then I began to wonder,
जी असां तव्हां काई शइ गुम थी वेंदी आहे त पोइ सोचणु शुरू कंदा आहियूं, अॻु कथियूं कंदा आहियूं, हिते रखी आयो आहियां, हुते रखी आयो आहियां, हुते करे आयो आहियां या हिते करे आयो आहियां, त हिन सां बि हालत उहा ई थी थिए. Then I began to wonder, पोइ मां बेचैन थी सोचणु शुरू कयो, नज़र विढ़ाइणु शुरू कई. विढ़ाइणु न बाबा, नज़र माना यानी सोच वीचार करणु शुरू कयो. Had I left it in the office the day before? छा हिकु ॾींहुं अॻु मां हिनखे दफ़्तर में त न विसारियो हुयो? I just couldn't remember. मां यादि न करे सघियुसि. I wanted to go back to bed. ॿीहर मूं निंड करणु थी चाही. I felt awful. पर मां ॾाढो घबरायल हुयुसि, ॾाढो बेचैन हुयुसि, ॾाढो परेशान हुयुसि. इहो हुयो जेको मार्क्स सां वाक़ियो थियो आहे ऐं उन वीचारे पंहिंजी परेशानी कैंटीन में पंहिंजे दोस्त खे ॿुधाई आहे. अचो त इन खे वधीक एक्सप्लेन कयूं. द सिचुएशन इज़ इन द पास्ट. हीअ जेका ॻाल्हि ॿोल तव्हां ॿुधी इहा सॼी माज़ी में आहे. आई टुक द ट्रेन. मां रेलगाॾी पकड़ी. आई फेल्ट टायर्ड. मां तमामु घणो थकल महसूसु कयो पाण खे. When we talk about things before this time, when we talk about things before this past time, जॾहिं असां हिन माज़ीअ खां अॻु जूं ॻाल्हियूं कयूं, we use the past perfect. त असां ज़मान माज़ी ॿई इस्तेमालु कंदा आहियूं. Sarah and I had been to a party the evening before. मां ऐं सारा हिकु शाम अॻु यानी शाम खां अॻु कंहिं पार्टी में विया हुयासीं या वियासीं बि चई सघो था. I left my wallet at home. मां पंहिंजो ॿटूं घरु विसारे छॾियो हुयो या मां घरु विसारियो हुयो. We are looking back from the situation of train journey to the earlier actions. यानी असां उन जेको ट्रेन में असां सफ़र करे रहिया आहियूं उन खां अर्लियर यानी इन खां अॻु जेके कम थिया आहिनि, जेके शइ थी आहे, जेका सिचुएशन थी आहे, असां उन जे बारे में उहा शइ सोचे रहिया आहियूं. तॾहिं असां पास्ट परफेक्ट इस्तेमालु कंदासीं या पास्ट कॾहिं कॾहिं सिंपल बि इस्तेमालु थी वेंदो आहे. Going to a party and leaving home without the wallet. Going to a party, party ॾांहुं वया या वञणु, and leaving home without the wallet. ऐं घर खां बग़ैर ॿटूअ जे छॾे रवानो थियणु. अहिड़े क़िस्म सां इहो ॾिसो माज़ी आहे सॼो. Here are some more examples of the past perfect. ज़मान माज़ी बईद जा कुझु वधीक मिसाल बि ॾिना विया आहिनि. It was 26. It was 26. 26. Oh, sorry. It was 20 to 6. 6 में 20 मिनट हुया. Most of the shops had just closed. घणा दुकान अॻु ई बंदि थी विया हुया या बंदि थी चुका हुया. I went to the box office. Box office माना सिनेमा वग़ैरह जिते फिल्म वग़ैरह हलाई वेंदी आहे. At lunch time, but they had already sold all the tickets. I went to the box office at lunch time. मां मंझंदि जो सिनेमा ॾांहुं वयुसि, but they had already sold all the tickets. पर उन्हनि अॻु ई टिकट्स विकिणी छॾियूं हुयूं. By 1960, most of Britain's old colonies had become independent. 1960 ताईं तक़रीबन जेके बर्तानिया जूं कॉलोनियूं हुयूं जंहिं ते माना बर्तानिया जी हुकूमत हुई उहे आज़ादु थी वियूं हुयूं या थी चुकियूं हुयूं घणा घटि इस्तेमालु कंदा आहियूं, थी वियूं हुयूं.
as well as actions, we can, as well as actions, जीअं के अमल थियनि था, we can use the past perfect to talk about states. त असां हालतूं वग़ैरह जेकॾहिं के माज़ी में थियनि थियूं त उन जे लाइ बि past perfect असां इस्तेमालु करे सघंदा आहियूं. मिसाल जी ॻाल्हि, I felt better by the summer. समर में मां कुछ खुश महसूस कयो, सही महसूस कयो, but the doctor warned me not to do too much. पर डॉक्टर मूंखे ख़बरदार कयो त तोखे घणो कुछ नाहे करणो, यानी न हुयो करणो. I had been very ill. मां तमाम घणो बीमार हुयुसि, माना हाणे हू सही आहे. The news came as no surprise to me. ख़बर जीअं ई मूं ॿुधी उहा का मुंहिंजे लाइ का हैरान कुन ॻाल्हि न हुई या परेशानीअ वारी का अहिड़ी का ॻाल्हि न हुई. I had known for some time. मां कुझु वक़्तु अॻु में ई उनखे ॼातो हुयो या ख़बर पइजी वई हुई that the factory was likely to close. त फैक्ट्री जेका आहे बंदि थियण जा इम्कान आहिनि हुननि जा. यानी जीअं ई मूंखे ख़बर पई त मां उन ते घणो परेशान वग़ैरह कोन थी वियो हुयुसि, छाजे करे त मूंखे अॻु ई ख़बर हुई त इहा जेका फैक्ट्री वग़ैरह आहे इहा बंदि थी वेंदी. हाणे ही हिन कुझु नया फॉर्म्स, नंबर 2 चओसि, नंबर B चओसि, फॉर्म्स आहिनि. The past perfect is had helping verb plus a past participle. Yani teen सूरत the main verbs. He had enjoyed the party or he'd enjoyed the party. Hani he had it a full form. He had जो contracted form आहे. त इनखे he'd पढ़ियो वेंदो, he had न पढ़ियो वेंदो, हुनखे पढ़ियो वेंदो he had enjoyed the party or he'd enjoyed the party. हिनखे पार्टी में मज़ो आयो या मज़ो आयो हुयो. They hadn't gone to bed until late. देर ताईं उन्हनि निंड न कई या न करे छॾी या न कई हुई. Where had he put the wallet? Where had he put his wallet? हिन पंहिंजो बटूं किथे रखियो हुयो. For irregular past participle C 383 पेज ॾिसी छॾियो त वधीक बहितर आहे जेकॾहिं हीअ तव्हांजी किताब आहे त. उन खां पोइ नंबर 3 चओसि, नंबर C चओसि, प्रेज़ेंट परफेक्ट एंड पास्ट परफेक्ट. हाणे प्रेज़ेंट परफेक्ट ऐं पास्ट परफेक्ट में ॾिसो त कहिड़ो फ़र्क़ु आहे. कंपेयर दीज़ एग्ज़ाम्पल्स. ही जुमला भेटियो. पहिरें यानी हिन हथ यानी खॿे हथ ॾांहुं मुंहिंजे प्रेज़ेंट परफेक्ट बिफोर नाउ, हाणे खां अॻु. पास्ट परफेक्ट, प्रेज़ेंट परफेक्ट ज़मान हाल कामिल, ब्रैकेट में ॾिनो वियो आहे बिफोर नाउ, हाणे खां अॻु. पास्ट परफेक्ट ज़मान माज़ी बैद, बिफोर देन उन खां पोइ, यानी अॻु खां उन खां बि अॻु. My wallet isn't here. मुंहिंजो बटूं हिते कोन्हे. I've left it behind. मां इहो पुठिते छॾे आयो आहियां या विसरी वियो आहे. My wallet wasn't there. माना कंहिं जॻह जी ॻाल्हि थो करे. मुंहिंजो बटूं उते न हुयो. I'd left it behind. मां उनखे किथे रखी छॾियो हुयो, यानी उनखे बटूं मिली वियो आहे ऐं हुन में हुनखे बटूं नाहे मिलियो. द मैच इज़ ओवर. रांदि ख़तम थी वई आहे. यूनाइटेड हैव वन. यूनाइटेड खटियो आहे, यानी सिचुएशन उहा ई आहे. द मैच वॉज ओवर. हाणे माना सिचुएशन ॿी थी वई. मैच वॉज ओवर. रांदि या मैच ख़तम थी वई. यूनाइटेड हैड वन.
यूनाइटेड खटियो हुयो, हाणे ख़बर न आहे त ॿीहर मथां का मैच थी हुजे, कंहिं खटियो आहे का ख़बर न आहे। दैट मैन लुक फेमिलियर, इहो माण्हू ॾिठल थो लॻे। आई हैव सीन हिम समवेयर बिफोर, मां इनखे किथे ॾिठो आहे। दैट मैन लुक्ड फेमिलियर, इहो माण्हू ॾिठल पए लॻो, ॾिठल थिए लॻो, यानी सिचुएशन ॿी आहे, उन सिचुएशन खां निकिरी आया आहिनि। आई हैड सीन हिम समवेयर बिफोर, मूं इनखे कंहिं हंधि ॾिठो हुयो। क्लियर? यानी जेका प्रेजेंट परफेक्ट जी ॻाल्हि था कयूं त उन सिचुएशन में ई आहियूं। जॾहिं उन सिचुएशन खां निकिरी असां ॿाहिरि वेंदासीं त पोइ असां पास्ट परफेक्ट इस्तेमालु कंदासीं। त इहो हुयो यूनिट 18 ऑक्सफोर्ड जो, जेको मूं पढ़ियो। उम्मीद आहे त तव्हांखे सम्झ में अची वियो हूंदो। जे वीडियो तव्हांखे सुठो लॻो आहे त महिरबानी करे लाइक करे छॾियोसि। लाइक में कंजूसाइप न कयो, कमेंट्स कयो, शेयर कयो त जीअं ॿियनि जो बि भलो थिए। त पोइ वठूं तव्हां खां इजाज़त। तव्हां असांजो धनी निगहबान। अल्लाह हाफ़िज़, टेक केयर, बाय बाय।